वाराणसी फिल्म के कहानी लीक, शिव भक्त बने महेश बाबू के मास्टरमाइंड ले होही भिड़ंत। एसएस राजामौली के नवा फिल्म वाराणसी ला लेके सिनेमा जगत में भारी हल्ला मचे हावय। खबर आवत हे कि फिल्म के कहानी ऑनलाइन लीक हो गे हे, जेखर से फैंस मन गदगद हावय। बताए जात हे कि एक वीएफएक्स कंपनी ले गलती से कहानी के एक छोटे कन हिस्सा शेयर हो गे रिहिस, जेहा अब सोशल मीडिया में आगी सही पसर गे हे। का हे कहानी? लीक जानकारी के मुताबिक महेश बाबू एक शिव भक्त के रोल में दिखिहैं। ओहा समय की सीमा ला लांघ के एक अइसन प्राचीन ब्रह्मांडीय शक्ति के खोज में निकलथे, जेहा सदियों ले रहस्य बने हावय। पर कहानी में ट्विस्ट तब आथे, जब ओला पता चलथे कि जे काम बर ओहा निकले हे, ओखर पीछे एक खतरनाक मास्टरमाइंड के हाथ हे, जेहा पूरा दुनिया में राज करना चाहत हे। फिल्म ले जुड़े खास बात, बजट। ये फिल्म के बजट लगभग 1300 करोड़ रुपया बताए जात हे, जेहा भारतीय सिनेमा के सबले महंगा फिल्म होही। दो भाग में रिलीज। कहानी के गहराई अउ भव्यता ला देखत राजामौली हा एला बाहुबली सही दो हिस्सा में रिलीज करे के योजना बनावत हे। वाराणसी के सेट। फिल्म के नाम वाराणसी जरूर हे, पर एखर शूटिंग असली बनारस में नहीं, बल्कि हैदराबाद में बने एक विशाल सेट में होवत हे। वहां रत्नेश्वर महादेव मंदिर के हूबहू नकल बनाए गे हे। कलाकार अउ लोकेशन। फिल्म में प्रियंका चोपड़ा अउ पृथ्वीराज सुकुमारन घलो मुख्य भूमिका में हे। एखर शूटिंग ओडिशा अउ केनिया के सुंदर जगह मन में घलो होए हे। कबे होही रिलीज? ये भव्य फिल्म अप्रैल 2027 में बड़े पर्दा में रिलीज करे के तैयारी हे। तब तक फैंस मन बर महेश बाबू अउ खतरनाक विलन के बीच के ये लड़ाई के सिर्फ अंदाजा लगाना ही भारी रोमांचक हावय। वीडियो बने लागिस होही तो चैनल ला सब्सक्राइब करो। जोहार।